तपेश्वरी रामराव महाराज की जय। सती सामका मातो श्री की जय। सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेव जी महाराज की जय। प्यारे सज्जनो हो, आज एक दुखेरो कारण हमार भेन पार्वतीबाई बळीराम चव्हाण 7/11/2023 न ओरो आखरीरो श्वास आपणे कने जी चलो गो। येरे वास्ते आज ई मंडप आणि रथी महारथी आतानी ओर नाम गाणो एक कर्मेरी वाते छ। साधु संत केन चले गे छ, चिड़िया तो चावल ले चली, बीच में मिली दाल। दो दो सौदा नहीं होता, एक ले जा एक डाल, एक ले जा एक डाल। प्यारे सज्जनो हो, एक ज्ञान, ये ज्ञाने कनेती अंधारे मध्ये जसो वजाळेर माई आवाचा, ई मानव एक ये मोह मायार माई आणि अंधारेर माई आपणे असे दन घाल दिने। हवाल फतू महाराज काई काई इतरार कहाणी को आणि माया ममता माईती सगुणाबाई बी काई काई आपणेन वताई। फक्त आपण फक्त आणि फक्त सांभळे पुरता आणि देखे पुरता नव। ये प्रिय चाले सारू आपण चाया तो आपणे सारू असो कमीत कमी मंडप तो बी मंडिय, मंडप तो बी मंडिय। आपण सगुणा याडीन हाक माराचा। एक देवा आहे खरा, बाकी आटिला पसारा. शरण जावे संत जना, सत्य मानावे निर्गुणा. प्यारे सज्जन हो, एकच देव खरो छ। ई जे काही दिखाव छ, ई नाशिवंत छ, ई आपणेन मळेवाळो छेनी, मळेवाळो छेनी। कारण आपण सेवालाल, आज आपण एकमेकेकन जेव्हा आपण एकमेकेची गाठी भेटी वेरी छ, ई कृपा आपण सेवालालेर छ। ई आपणेन मार्ग दकाळ दिनो, पण आपण मार्ग भूल रेचा, भूल रेचा। कारण केर छ, हाक मारू कदा भेटोची रे देव तोना। देवा तोना। रे करू ध्यान, करू ध्यान, हे दिन दान। हा, हा। हाक मारू कदा भेटोची। चाली। गुरु मारी माता रे, गुरु मारो पिता। शिर मेलू वर चरणे मा। गुरु माता आणि गुरु पिता छ। आपणेन जन्म दिने, दुनिया दखाळे। आज हमारो खूपशे दनेती लहानपणेती हमार भाई आणि भेन आणि भेनोई कन खूपशे आचेत रात्री एखादी बालबच्चा सरीको वापर किदो। असो प्रेम रो भेन आणि भाईरो। कनाई आऊं आतानी जाऊं तो भेन मार सारू रोवती ती न भेने सारू म रोतो तो। असो आपणे गामेरो एक प्रेम छ, कतरी दूर जरी मी तो ये गामेर माई आणो छ प्यारे सज्जनो हो। ई घडी घडी आणो छे, घडी घडी आणो छेनी। गुरु मारी माता रे, गुरु मारो पिता। शिर मेलू वर चरणे। गुरु ब्रह्मा रे, गुरु मारो विष्णु। गुरु मारो महादेवा स्वामी। चाल, चाल। हा, हा। देखो, गुरु ब्रह्मा छ, गुरु विष्णु छ, गुरु महादेव स्वामी छ, गुरु केन केन किया। प्यारे सज्जनो हो, गुरुजी मनक्या छेई चा, गुरु ही ज्ञान छ, गुरु। ज्ञान छ। तो ज्ञान लेताणी, गुरु चरणेर माई जाताणी, मनक्या बणे सारू, ये एक मार्ग आपणेन दकाळ मेले छ, ये कर्मे पर चाली चाय, कर्मे पर चाली चाय। तो देखो, ये सारू सोते सोते जागो आणि जागते जागते सो, जागते जागते सोयेरो। कारण के छ, जगा जगा जगाला निदेना लगा लगा काकोटी लगा। जगा जगा जगाला निदेना लगा लगा काकोटी लगा। हा, हा। जगा जगा जगाला निदेना लगा लगा काकोटी लगा। जगा जगा जगाला निदेना लगा लगा काकोटी लगा। जगा जगा जगाला निदेना लगा लगा कसोटी लगा। प्यारे सज्जन हो, सोते सोते जागो आणि जागते जागते सो, जागते जागते सोयेरो। करताणी हमारो भाणजो ये निदेन जागणो करन, ये भजने रुपया 20 रुपया बहुमान आय छ, और आभारी छूं। चालू भजने सुरुवात छ। वसोज हमारो जमाई समाधान चव्हाण, ओर सामूती सुद्धा 20 रुपया भेट आय छ। वसोज हमारो उमेश भाणजो, ओर सामूती सुद्धा हमार बाईर नामे रुपया 20 रुपया सप्रेम भेट आय छ, और आभारी छां। जगा जगा जगाला निदेना। लगा लगा कसोटी लगा। जगा जगा जगाला निदेना। लगा लगा कसोटी लगा। हा। हेट उतारा, हेट उतारा। मित्रो, हा, हा। जगाय सारू ई कसोटी लगाणो लागच, जना नींद जागच, नींद जागच। आर जिंदगी सपणो, राम नाम जपणो, मूर्ति मंदिर माय मन जाय। जगा जगा जगाला निदेना। लगा लगा कसोटी लगा। जगा जगा जगाला निदेना। लगा लगा कसोटी लगा। ई जिंदगी सपनो छ, राम नाम जपणो छ, नी तो मूर्ति मठीर माई मल जा, पुन्हा मळेवाळ छेनी, पुन्हा मळेवाळ छेनी। ओसो हमारो सत्संगे मारो महात्मा फकीरचंद रत्ने, रेवाळो पुना, ओर सामूती 51 रुपया आय छ, और आभारी छूं। चालू भजन सुरुवात छ। जगा जगा जगाला निदेना। लगा लगा कसोटी लगा। जगा जगा जगाला निदेना। लगा लगा कसोटी लगा। हा, चली जाय मूर्ति रे बनी होटो। जगे माय नाम कर कीर्ति मोटो। मुंडे जीवा दे याची सुनाई। लगा लगा कसोटी लगा। जगा जगा जगाला निदेना। लगा लगा कसोटी लगा। जगा जगा जगाला निदेना, ई कसोटी लगाय शिवाय ई नींद जागेनी बापू। ये सद्गुरु चरणेर माई जाय शिवाय ई दिखायेनी। ये हरिनाम भजेरो हमारो गुरुवर्य सर्वानंद हमेन एक एक कडवा दकाळ मेलो छ। दास तो एक कमीत कमी 20 वर्ष वेगे भजनेर माई छेनी। तरी एक काई ओर एक कहाणी गाऊं करतानी असो अपेक्षा वाटच। पण खूपशे काई समजा आपणो विवाह पिढीर माई खूप बदल दिखारी, प्यारे सज्जन हो। येर माई काई छेई चा, कोई सोबत लेगे कोनी, तो आपण भी ले जावाळा छेई चा। कमीत कमी ये चार लोकूर माई आपण कारकिर्दी रेणो। येर वास्ते तमारे चरणे रुपया एक मार भक्ती गीते माईती एक गीत गाऊं छूं, काई चूक जाय तो क्षमा करो। आणि ये जे चाले छ आपणी, वे चालेर माई परिवर्तन करो आणि बदल करो। प्यारे सज्जन हो, सत्संगेर माई जावाचा, तो सत्संगेर माई कशे वास्ते जावाचा? आपण मनक्याच छा, पण मनक्या घडाय कोणतीस, वो तर घडावच। येर वास्ते सत्संग कच, ओर सारू वन संघर्ष कच। कारण केरच, ज्ञान विण जन्म पशुओनी हीन, ज्ञान विण जन्म पशुओनी हीन, अरे व्यर्थ त्याचे जीण जगी, व्यर्थ त्याचे जीण, व्यर्थ त्याचे जीण जगी, व्यर्थ त्याचे जीण। प्यारे सज्जनो, व्यर्थ जीण तुई। मातेच्या उदरी असता घोर नरकात, देवा मला काढ बाहेरी जोडिते हात. असे वचन देऊनी मूर्ख देव भिना, व्यर्थ त्याचे जीण जगी, व्यर्थ त्याचे जीण हो, व्यर्थ त्याचे जीण जगी, व्यर्थ त्याचे जीण. देखो, ई मूर्खेरो बाजार छ करन केरो छ। ई जन्मेर माई आयेची मानवेर, येर काई तो बी ल आणि शिलक मेलता आणि सोबतेर माई लेजो, सोबतेर माई। लेजो। जन्म दिला हा देवाने। जन्म दिला हा देवाने हिरा समान, कुठे विकावा हिरा ठावे ना दुकान रे। कत वेचावे हिरान, दुकान लाभरी कोनी। देख मार हिरा फररे जकोण। जन्म दिला हा देवाने हिरा समान, कुठे विकावा हिरा ठावे ना दुकान। हिरा न विकावा तुम्ही कवडी किंमतीना रे, व्यर्थ त्याचे जीण जगी, व्यर्थ त्याचे जीण रे। व्यर्थ त्याचे जीण जगी, व्यर्थ त्याचे जीण हो। व्यर्थ त्याचे जीण जगी, व्यर्थ त्याचे जीण रे, व्यर्थ त्याचे जीण जगी, व्यर्थ त्याचे जीण। दीनादास जन्म नाशे पुन्हा मानवाचा, पुन्हा नाही हो।